ସବୁ ଚାକର ହିଁ ଘଟୁଥିଲେ ହେଲେ ମୋତେ ବି ଘଟିବାକୁ ପଡୁଛି ମ अरे हर वाली तू एठी तू तो से आड़े केते खोजुची राजकुमारी हाँ हो छाड़ से कथा तू तोर सब काम सारी दे चिता ताले ठीक अछि अरे हर वाली आज ना तू टिक मते सहाय्य करियो ठीक अछि राजकुमारी तू तो जानिछु आज पर होछि राखी पूर्णिमार दिन आ तू तो जानिछु मो हेउछि एई मणि कांचनगढ़ रो राजा की जंकर एकमात्र हलियल भौणी नाम मोरा आदिति अरे हाँ राजकुमारी तू तो जानिछु आज पर राखी पूर्णिमा सेति पाइन तू मते टिके सहाय्य कर निश्चय करबी तू राजकुमारी मते सहाय्य करिबु ना हाँ तेबे ठीक अछि ल तते खोजुची भाई तते खोजुची तते खोजुची भाई तते खोजुची ए राखी तो हाथ झुरुची भाई तो हाथ झुरुची ए फगुण देशर मो फूल कंधे ए नील आकाशर मो उड़ा चढ़े उड़ी उड़ी बुलुची मु डेरा मेने ए आखी तते खोजुची भाई तते खोजुची तते खोजुची भाई तते खोजुची रे राखी तो हाथ झुरुची भाई तो हाथ झुरुची आखी तते खोजुची भाई तते खोजुची राखी तो
ঝুরুচি ভাই তো হাত ঝুরুচি তাহলে দেরি ন করি আমি চালিছি পাল ଯିବା ରାଜକୁମାରୀ ତେବେ ଠିକ ଅଛି ଲ ହଁ ଏ ଗାଈ କାହାର ଶାଲି ତୋ ପଛଟା କଣ ହେଇଯିବେ ସୀମା ତମେ କିଏ କି ସତେ ଯେମିତିକା ଆନ୍ଧ୍ରା ଟ୍ରକର ଚେଚିସ୍ আবে ধন তুম সামনাটা দেখে আবে সালা সামনাটা তো যেমিতি ହେଇଛି সতে যেমিতিকা বারবাটি স্টাডিয়াম ধন তম মোহটা আরে সেই ঝিଅটা କି ସେଇ ସପନ ପରିଟେ ତାହାକୁ ଏତେ ମୁଁ ଖୋଜୁଛି আলো এই রূপসী এটি তরতর হই কুয়াড়ে চালি যাউছ মো রঙ্গি নয়না আলো কেতে যত্ନରେ তুমକୁ বিহি କରିଅଛି আলো এই রূপসী চাতক সম চাহি ରହିଥିଲି ତତେ ତମେ କିଏ କି ଓହୋ ମୁଁ ହଉଛି ଏଇ ଭାନୁ ପ୍ରତାପ ମୋର ହେଉଛି କନିଷ୍ଠ ଭ୍ରାତ ଆଉ ତା ସାଙ୍ଗ କିରଣ ଧ୍ୱଜ ହେଉଛି ରାଜା ଧୀରାଜା ଏଇ ମରି କାଞ୍ଚନଗରେ ଭାନୁ ପ୍ରତାପର କନିଷ୍ଠ ଭ୍ରାତ ମାଇସେଲ୍ ରୁଦ୍ର ପ୍ରତାପ ରୁଦ୍ର ପ୍ରତାପ ଦେଖ ମୁଁ କଉ ରୁଦ୍ର ପ୍ରତାପକୁ ଜାଣିନି କି ଚିହ୍ନିନି ଆଲୋ ହି ରୂପସୀ ଆଲୋ ଏ ଧନ ଏ ସୁନା ଆଲୋ ବିଗତ ଦିନର କଥା କ'ଣ ମନେ ପଡ଼ୁନି ତୁମକୁ କେତେ ଯେ ଖେଳ ଖେଳିଥିଲେ ଆମେ କାଚି କୁଡ଼ି ଖେଳ ଦୋଲି ଖେଳ ଏ ଧନ ଆଲୋ ଏ ପ୍ରିୟା ତମର କ'ଣ ଜମାରୁ ମନେ ପଡ଼ୁନି ମୋର ସତରେ ତାହେଲେ ଶୁଣିବ ତାହେଲେ ତୁମେ ସେଇ ରୁଦ୍ର ପ୍ରତାପ ବାସ୍ ଆଉ ଛାଣ ସେଇଟା ହେଉଛି ପୁରୁଣା କଥା ସେ ସବୁକୁ ଭୁଲିଯିବା ହିଁ ଭଲ ନା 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 ନବୀନା করোনা বাহানা আদিতি হুও না অজনা নবীনা করোনা বাহানা আদিতি হুও না অজনা নবীনা করোনা বাহানা আদিতি হুও না অজনা অভুলা শ্রুতি ভালি আসিছি মুছে চালি যাইছ কি ভুলি নিরাশে চিনি মরি রুদ্রকু আউ না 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 নবীনা করোনা বাহানা আদিতি হুয়ানা অজনা এই বসে আস মো জগ পলঙ্করে বসে মোস্টরে চুম্বন দেলু বসে
देवी तुलना हो अंग पलके मते टाणी नियो ललना हो मना उड़ा करना न बिना हसी देले तो मुक्ता झरे दिन कौसी कर जना ना ना न बिना करना बाहना आदिति हुआ ना अजना ना एसबू असंभव कारण मु हूँ जड़े राजकुमार आउ मो मन पसंद बर करने को चाहूँगी आउ तुम देखा जड़े गुंडा मोबाइल तुम हृदय शिष्टाचार बोली किसी जଣା ना कौन अपराध प्रति देखी एपरी अपव्यवहार कर तुमको टिके लज्जा लगे अरे सुंदरी अरे लज्जा होछे आम्भ एमिति शैतान मनंकर गोटाए अंगर आभूषण अरे बसिगला भल भल कहूछे मो कथारे राजी है जा आउ तान हेले तुमको हाथ जोड़ी निउरा होची दया करी आम पतर दान करी आमको छाड़ी दिया छाड़ी देवी नाई हेलो मु तुमको भल पाए तो धन देख सब पूरा कर छाड़ी आमको पतर दान करी आम रास्ता रे आमको जीवा को दिया अनीति केमिति कहू अछु तू ही राजा कन्या बोली मने कोकिल कंठ करुनाही सतरे पशु परि आचरण दिया कि सपाई हिताहित ज्ञान चिते तोर टिके नहीं भूली जा मते भूली जा छुअना मते छुअना चली जाओ हे निकट गुंची कौनी कहूची सत छाड़ मो पथ छाड़ मो पथ छाड़ मो पथ छाड़ मो पथ
ମୂଳ ନିଦାନ ଅମୂଲ୍ୟ ଜୀବନ ଦେବାକୁ ଛନ ଅମୂଲ୍ୟ ଜୀବନ ଦେବାକୁ ଛନ ଯେଉଁ କରମ ମିଳେ ସେ ଭଲ ଖୁସି କରଛେ ଗୀତ ଛାଡ଼ ମୋ ପଦ ଛାଡ଼ ମୋ ପଦ ଛାଡ଼ ମୋ ପଦ ଛାଡ଼ ମୋ ପଦ ଦେଖ ଆମକୁ ଛାଡ଼ି ଦିଅ চুপ কর সাইলেন্ট হয়ে যা তা না হলে ওয়ালেন্ট হয়ে যাবে পরিচয় এই রুদ্র প্রতাপ গোটায় জনতা মরি চখিয়া পাথ তুই যদি মনা করু তাহলে গোটে ঝন্টি ঝন্টি খাইদেবে চিহ্নিন মতে পয়সে বাঁচাই যাবি রে তাহলে তাহলে হ্যালো এ অতিথি ସୁନା ହରିଣୀଟା ଯେତେବେଳେ ନିଜ ପୋଷା ମାନିଲାନି ଏଥର ଏପ୍ଲାଇଂ ଦିସ୍ ଥାର୍ଡ ଫର୍ମୁଲା ମାନେ ରେପ୍ ଆଣ୍ଡ ମର୍ଡର ରେଡି ହେଇ ଚାଲୁ ତୁ ସାଜିବୁ ଆଜି ଛେଲିଆ ଆଉ ଏଇ ରୁଦ୍ର ପ୍ରତାପ ସାଜିବୁ ଆଜି ମହାବଳ ବାଘ सारी में ये वन चौथे রে রে হত্যাই ব্যাপারী গ্রামাঞ্চল হবে কুকুরা শোনা তো অপরা নিরীহ নারী প্রতি করু ব্যবহার মুখ্যতর লজ্জা নাহি ঠিক সালা অছপটରୁ ଷଣ୍ଢଟା ପୁରେଇ ଦେଲୁ ବେ ଆଉ ନହେତ କଣ ଶଳା ମୁଁ ଥାଉ ଥାଉ ଏ ମଣିକାଞ୍ଚନଗର ଇଜ୍ଜତକୁ ଲୁଣ୍ଠନ କରିବା ପାଇଁ ଚାଲି ଆସିଛୁ ହେଲେ କଦାପି ଏହା ଘଟିବାକୁ ଦେବିନି ହେଲା ହେଲେ ତୋ ପରିଚୟଟା ଶୁଣେ ମୋ ପରିଚୟଟା ଶୁଣିବ ଆବେ ହଁ ଏବେ ମୁଁ ଏ ମଣିକାଞ୍ଚନଗରର ମହାରାଜା କିରଣ ଧ୍ୱଜଙ୍କର